सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पितरपख मेला में पिंडदानी के जुट रहल हे भारी भीड़। जाति आधारित गणना के रिपोर्ट जारी होवे के बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार अन्य दल के साथ कैलन बैठक। 1 अक्टूबर के आयोजित सिपाही भर्ती परीक्षा रद्द कर देवल गेल। साथे साथे 7 और 15 अक्टूबर के होवे वाला सिपाही परीक्षा भी स्थगित कर देवल गेल। माध्यमिक शिक्षक पात्रता परीक्षा में 80% लइकन कैलन पास। न्यायिक सेवा में आर्थिक रूप से कमजोर के भेटाए 10% के कोटा। भूकंप के झटका दिल्ली के आसपास महसूस कैल गेल। एकर केंद्र नेपाल में हल। उड़ीसा के बालासोर के अस्पताल में घुस गेल पानी, रोगी के हो रहा है दिक्कत। आप सांसद संजय सिंह के आवास पर पहुंचल ईडी। बाल बियाह मामला में असम में 1039 आदमी के कैल गेल गिरफ्तार। महाराष्ट्र के एगो अस्पताल में एक दिन में 18 आदमी के हो गए मौत। दुनिया के 11वां सबला खराब ट्रैफिक व्यवस्था है बिहार शरीफ के। इलेक्ट्रॉन पर शोध के लेके पियरे अगस्टिनी, फेरेंस क्रॉप आउ एने लुइये के मिलल भौतिकी के नोबेल पुरस्कार। कनाडा के 41 गो राजनयिक के भारत छोड़े के देल गेल है आदेश। चांद पर 2040 तक घर बनौतन वैज्ञानिक। इटली में एगो बस हादसा होल जेकरा में 21 आदमी के है मौत के खबर। थाईलैंड के एगो मॉल में हमला कैल गेल जेकरा में 3 आदमी के हो गेल मौत। अमेरिका के मेरीलैंड में अंबेडकर के मूर्ति के कैल गेल अनावरण। गया जिला के 159वां स्थापना दिवस धूमधाम से मनावल गेल। हम के कैकन नेता गया जी में जदयू में शामिल हो गए। हरियाणा के कांदवा से 18 बच्छर बाद गया जी पिंडदान करे अलन 150 पिंडदानी। डेंगू पीड़ित असम के युवक रुपेश के पटना में हो गए मौत। मोरहर नदी में आखिरकार आयल दुनों कोर पानी। गुरुआ के पूर्व विधायक राजीव नंदन अब न रहलन। और अब कुछ खेल के समाचार। एशियाड में 161 स्वर्ण, 90 रजत, 46 कांस्य के साथे चीन नंबर 1 त 15 स्वर्ण, 26 रजत, 28 कांस्य के साथे भारत नंबर 4। टी20 एशियाड में यशस्वी जायसवाल के 49 गेंदा में 100 रन से भारत नेपाल के हरा दिला। ईरानी कप सौराष्ट्र के शेष भारत के हरा के 32वां बार जीतल। विश्व कप से पहले होवे वाला भारत के दोसर का अभ्यास मैच भी बारिश के भेंट चढ़ गए। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।